सुनो। हाँ, सुनो हूँ। एक बार है ना, एक ताई बस में चढ़ी अर चढ़ते ही बोले सीट पे बैठ गई। अच्छा। अच्छा के, इतने में एक छोरा आ गया। आ गया फिर? छोरा आगे अर सीट पे ताई ने बोल्या, बोले, "ताई, या सीट तो मेरी सै।" अच्छा। अब ताई बोली, बोली, "बेटा, या सीट तो बस की सै।" अच्छा। अर बस सरकार की सै। अच्छा। अर सरकार म्हारी सै। अच्छा। अब छोरा बोल्या, बोले, "ताई," बोले, "मैं तो पाछे तै आ रहा हूँ।" अच्छा। ताई बोली, बोली, "या तेरी माँ की गलती सै।" ओ, आपका मोबाइल बहुत बढ़िया है, कितने का लिया? मोबाइल जी? हाँ जी। यो मोबाइल तो जी रेस लगा के जीत्या है। अच्छा, रेस में कितने आदमी थे? रेस में? हाँ। रेस में जी एक तो मोबाइल दुकान का मालिक। अच्छा। और तीन पुलिस आले और एक मैं। सुनो। हाँ जी। एक छोरे का नाम था ढोलक। अच्छा। अब अच्छा के, उस छोरे का हो गया ब्याह। अच्छा। अब ब्याह पाछे जब छोरा गया ना, अपने ससुराल में गया। फिर के हो गया, गया तो? तो वो जाके ना बाहर खड़े होके और उसने घंटी बजाई। अच्छा। अब उसकी सास भीतर से बोली, के बोली? "कौन सै?" अच्छा। अब वो बोले, "जी मैं सूं ढोलक, गेट खोल दो।" अच्छा। अब उसकी सासू बोली, बोली, "फिर भीतर के करेगा, बाहर ही बाजण दे।" सुनो जी। हाँ, सुनाओ। एक बार है ना, एक औरत बाबा जी के पास चली गई। अच्छा। और बाबा जी जाके बोली, बोली, "बाबा जी, मेरा पति है ना, घर आते ही मेरे को बहुत मारता है, मेरे को बहुत पीटता है।" अच्छा। अच्छा के, बाबा जी बोल्या, बोले, "भाई, ये ले ताबीज।" हाँ। ये ताबीज ले जा और जैसे ही पति घर आए, ये ताबीज भाई तू अपने दांतों तले दबा लिए। अच्छा। अब वा भी ताबीज लेके घरां चली गई। अच्छा। अब अगला शनिवार ना वा फिर वापिस आ गई बाबा जी कने। अच्छा। आगे बोली, "बाबा जी," बोले, "आपके पास जो ताबीज लेके गई थी, इसका मेरे को ना बहुत फायदा हुआ है। अब है ना, मेरे पति मेरे को बिल्कुल नहीं मारते पीटते हैं।" अच्छा। बाबा बोल्या, हाँ। बोली, "बच्चा, ये ताबीज का फायदा नहीं है, ये फायदा आपकी जुबान बंद रखने का है।" सुनो जी। हाँ जी। एक बार है ना, हाँ। बाहर गली में एक मांगने वाले ने आवाज लगाई। अच्छा। बोली, "बहन, बाबा भूखा है, कोई रोटी दे दो।" अब घर के अंदर से आवाज आई, बोली, "जी, तुम्हारी बहन तो मायके गई है, आज तुम्हारा जीजा भी भूखा ही है।" एक बार है ना, हाँ। लबरू बोल्या। के बोल्या? बोल्या, "साली है ना, मेरी तो जिंदगी है ना, नरक होती जा रही है।" अच्छा। हाँ, अब ऊपर से यमराज हंस्या भाई जोर जोर से। अच्छा। अब हंसने की आवाज सुन के लबरू बोल्या, "अरे भाई, कौन है?" हाँ। अब बोल्या भाई, यमराज बोल्या, हाँ। बोल्या, "भाई, तेरे पाप का घड़ा भर चुका है।" अच्छा। लबरू बोल्या, "तो भाई, या करे, मोटर बंद कर दे।" एक बार है ना, हाँ। दो पागल छत पे सो रहे थे। अच्छा। अचानक के है, बारिश होने लगी। अच्छा। अब के है, एक बोल्या, बोले, "चलो भाई, अंदर चलते हैं, आसमान में छेद हो गया है।" अच्छा। अच्छा के, अब इतने में के है, बिजली कड़कण लग गई। अच्छा। अब दूसरा बोल्या, के बोल्या? "भाई," बोले, "सो जा, सो जा, वेल्डिंग वाले आ गए हैं।" सुनो जी। हाँ जी। एक बार लबरू चला गया होटल में। अच्छा, फिर क्या हो गया? होना क्या था, जाके वो बैठ गया। अच्छा। और वेटर आया। हाँ। और लबरू से पूछा, बोला, "जी, क्या लेंगे सर?" अच्छा। लबरू बोल्या, हाँ। बोला, "जी, चिकन।" अच्छा। और वेटर बोल्या, बोला, "कौन सा लोगे जी, स्पेनिश चिकन या फ्रेंच चिकन या अफगानी चिकन?" अच्छा। लबरू बोल्या, बोल्या, "भाई, कोई सा ही लिया, मन्ने कौन सी बात करनी है।" सुनो जी। हाँ, सुनो हूँ। एक बार है ना, लबरू की गांव के अंदर एक पहलवान से लड़ाई होगी। अच्छा। अच्छा के, पहलवान बोल्या, बोल्या, "मैं तेरी चटनी बना दूंगा।" अच्छा, सच्ची ने बोल्या? हाँ। अब लबरू बोल्या, बोल्या, "अबे जा, मैंने तेरे जैसे अच्छे अच्छों को पानी पिलाया है।" अच्छा। अब पहलवान घबरा गया। अच्छा। अब वो बोल्या, "भाई, वो कैसे?" अब लबरू बोल्या, बोल्या, "अरे, मैं पहले होटल में वेटर का काम करता था।" रेनू जी। हाँ जी। एक बार एक टीचर है ना, एक बच्चे से बोला। क्या बोला? बोला, "भाई देखो, तुम्हारी हाजिरी बहुत कम है, तुम अच्छा। पेपर में नहीं बैठ सकते।" अच्छा। अब छोरा हरियाणा का था। अच्छा। अब छोरा बोल्या, बोल्या, "कोई बात नहीं जी, आपणा कोई घमंड नहीं है, आपां तो खड़े खड़े ही पेपर दे ल्यांगे।" कहते हैं, मेरे इश्क के कमर तूने पहली नजर जो नजर से मिलाई तो दरोगा आ गया। अच्छा। कि ये चांद सा रोशन चेहरा और रोड पे पुलिस का पहरा। क्या बात है। कैसे देखूं तेरी आंखें, आंखों में योगी का चेहरा। किस कदर मोहब्बत का जुनून इस दीवाने में है, किस कदर मोहब्बत का जुनून इस दीवाने में है। अरे कल ही जमानत हुई थी, आज फिर थाने में है। क्या बात है। कि जब जब प्यार पे पहरा हुआ है। अच्छा। जब जब प्यार पे पहरा हुआ है, प्यार कहते हैं और भी गहरा हुआ है। क्या बात है। थप्पड़ खा के लड़का बहरा हुआ है, क्योंकि हर चौराहे पे एंटी रोमियो ठहरा हुआ है। सुनो जी। हाँ जी। एक बार है ना, कॉलेज के लड़कों का एक ग्रुप तीर्थ यात्रा पर गया। अच्छा। अच्छा के गार्ड ने कहा, बोले, "भाई, कल सवेरे जल्दी नहा धोकर दर्शन के लिए जाना है और आप तैयार रहना। और हाँ, याद रहे, बोले, ये तीर्थ यात्रा का धाम है, इसलिए रास्ते में ना कोई भी अगर आजू बाजू लड़की दिखे तो आप उसको नजरअंदाज करके हरिओम हरिओम बोलते हुए आगे निकल जाना।" अच्छा। लड़के बोले, "जी ठीक है।" अब दूसरे दिन के होया? के होया? होना के था, जब तैयारी हो रही थी जाने की। अच्छा। अब जा रहे थे, अब थोड़ी दूर आगे चलते ही, अरे उसमें से एक छोरा बोल पड़ा, बोला, "जी हरिओम, हरिओम।" अब सारे छोरे एक साथ बोले, बोले, "भाई किधर है, किधर है?" अरे भागवान, सुनती हो? हाँ, सुणूं हूँ। अरे पाणी तो प्या दे। क्यों, प्यास लाग रही है? नहीं, प्यास नहीं लाग रही, गला चेक करना है, कड़ै लीक तो कोनी हो गया। मैं क्या कहता हूँ, तुमने मुझे सचमुच में कुत्ता कहा क्या? अरे बाबा, नहीं कहा, अब भौंकना बंद करो।